नवरात्रि के यही पावन महीना में एगो भक्त माई के बोलोले बा। आ माई बड़ा सुंदर भाव से सज धज के जब वो भक्त के घरे जाता रही तो जितना देवी देवता लोग बस सब हैरान बा कि माई इतना सज धज के करा घरे जाता रही। कैसे कहता रही? अच्छा, यहाँ पे कौन कौन मैया रानी को अपने घर पे बुलाया? जरा हाथ उठाएगा तो सबने बुलाया। बोली दुर्गा मैया की। सब देवी देवता कौन भक्त माई के बैठावले बने माता कि सज धज के जात बड़ी और काबानी नगरिया हो चुनरिया लहरेला, हो चुनरिया लहरेला, चमके मैया के सिंगरवा, हो चुनरिया लहरेला, चमके मैया के सिंगरवा, हो चुनरिया लहरेला। लाल रंग डोलिया के, लाल रंग डोलिया के, बाघवा लहरवा, हो चुनरिया लहरेला। लाल रंग डोलिया के, बाघवा लहरवा, हो चुनरिया लहरेला, हो चुनरिया लहरेला, चमके मैया के सिंगरवा, हो चुनरिया लहरेला, चमके मैया के सिंगरवा, हो चुनरिया लहरेला। धन्य भागे मैया आइलो सुपावल नगरिया, हो चुनरिया लहरेला। धन्य भागे मैया आइलो सोनपुर नगरिया, हो चुनरिया लहरेला, हो चुनरिया लहरेला। बोले दुर्गा मैया की। ए भैया, कोई एक लाइट उधर की तरफ नहीं हो सकती है? इधर इतने सुंदर सुंदर सब लोग आए, हमको कोई दिख ही नहीं रहा है ना? थोड़ा ये लोग भी दिखने चाहिए। बोले दुर्गा मैया की कि धन्य भागे मैया आइलो और राघोपुर नगरिया, हो चुनरिया लहरेला, हो चुनरिया लहरेला, चमके मैया के सिंगरवा, हो चुनरिया लहरेला, चमके मैया के सिंगरवा, हो चुनरिया लहरेला।
अच्छा कितना सुंदर माई के मूर्ति सजल बा, है ना। तो जे सज धज के माई जब आवेली तो कितना निमन लागेली कि सज धज के जात बड़ी और कावानी नगरिया हो चुनरिया लहरेला, अरे हो चुनरिया